दादू मां ख़बर आहे अवां ताईं पहुचाए पिया। ब्यूरो चीफ MD मुनीर लाशारी जी रिपोर्ट मुताबिक़ त मेड़ ॻोठ सैयदपुर में सैलाब सबबि केतिराई घर टही पट थी विया। ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत ॻोठ जो पाणी निकाल करण लॻा। सिंध प्रेस क्लब मेड़ जी टीम MD मुनीर लाशारी साहब खां नालो मुख्तियार सिंधी सीनियर सहाफ़ी मुजाहिद अली गुरड़ मुतासिरनि वटि पहुची तफ़सील वरिता। तफ़सील मूजिबि मेड़ लॻ सुपरियो बंद ॻोठ सैयदपुर जी वार न थी सघी आहे। बरसाति ने सैलाब सबबि केतिराई घर टही पट थी विया। केतिरो ई चौपायो माल मरी वियो। ज़िमीवारनि पारां सैलाबी पाणी निकालो न थी सघियो आहे। ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत ॻोठ मां पाणी निकाल करण लॻा। मुतासिर खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहिनि। उन मौक़े ते सैयदपुर रवासी कामरेड कादिर चांडियो ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त ॻोठ सैयदपुर में तक़रीबन 200 ख़ानदान राइश पज़ीर आहिनि। को बि वस वारो लड़ी न आयो आहे। हिन वक़्त बि असांजे ॻोठ में 4 फुट पाणी बीठल आहे। केतिरनि बीमारियुनि मुंहुं कढियो आहे। असांजे ॻोठ में मेडिकल कैंप जी सख़्त खां सख़्त ज़रूरत आहे। असांजे ॻोठ में कंहिं बि तंज़ीम तरफ़ां मेडिकल जूं सहूलियतूं न आहिनि। ॻोठाणनि चूंडियल नुमाइंदनि मुख़्तलिफ़ तंज़ीमनि खां मुतालबो कंदे चयो त राशन टेंट ऐं मेडिकल जूं सहूलियतूं फ़राहम करे असांजी वार करे परेशानी दूर कई वञे। आख़िर में सिंध प्रेस क्लब मेड़ जी टीम खे सराहियो ऐं चयो त असांजो हर वक़्तु सिंध प्रेस क्लब मेड़ जी टीम सहारो थी करे आवाज़ सां गारो कयो आहे।